वर्मा वीडियो विजन पेश करा करदे न डोगरी रेडियो धारावाहिक लल दिद्द। श्री वेद राही हुंदे उपन्यास लल दिद्द पर आधारत इस धारावाहिक दे रेडियो रूपांतरकार न मोहन सिंह। संगीत ते ध्वनि मुद्रक कुलदीप सप्रू, प्रस्तुति ते निर्देशन सुदेश के वर्मा। ते आओ सुनचै लल दिद्द दी चौथी कड़ी। ए माए, केह्-केह् दिन दिक्खन पे न असेंगी। बेड़ा गर्क जा इस कलमूई दा, जेह्ड़ी तेरे पल्ले पेदी ऐ। जदूं दी आई दी ऐ, घड़ी चैन निं आया असेंगी। हे मेरे परमात्मा, जऊं जानना ऐ इसी छड़का असेंगी इस गिरजा दे पंजें शा। हे मेरे शिव जी, साढ़े पर दया करो ते इस नास पिट्टड़ी गी साढ़े शा दूर लेई जाओ। दया करो मेरे शिव जी, दया करो, दया करो। एह् केह्? एह् कनेह् बदल न? दक्खना आह्ले पासै काले बदल, उत्तरा आह्ले पासै, ते उत्तरा आह्ले काले बदल दक्खना आह्ले पासै बधा करदे न, जि'यां दो राजें दियां फौजां लड़ाई दे मदान च आमने-सामने होने आस्तै निकली दियां होन। एह् बदल आपूं च टकराङन तां एह्दी गड़गज कन्नै कन्नें दे पर्दे फटी जाने न। एह् केह्? लहुऐ दी बरखा ब'रन लगी पेई ऐ। नेईं, में एह् सब नेईं दिक्खी सकदी। मिगी अंदर अपनी कोठरी च चली जाना चाहिदा ऐ। एह्, इसी केह् होआ ऐ? एह् द्रौड़दी अंदरा गी की उठी गेई ऐ? चलियै दिक्खां ते सेही। एह् ते दीए दे सामनै बेही गेदी ऐ। तना पुच्छां ते सेही जे केह् गल्ल ऐ। केह् होआ? इन्ना घूरियै की दिक्खा नी? उत्थै गासा इल्लड़ गै इल्लड़ ऐ। कुत्थै? हर पासै मुर्दे, मुर्दार, हर पासै इल्लड़। कुत्थै? कुत्थों दी गल्ल करा करनी तूं? नगरे दी। लोक लुत्था मुड़े चुक्की-चुक्की लेआ न। एह् केह् गल्ल करा नी? तूं बतोई ते निं गेदी? दीए दी लाटा च लब्भा दा मिगी। केह् लब्भा दा तुगी? तेरा दमाग खराब होई गेदा ऐ। पागलपने दियां गल्लां करा नी। इसी कि'यां पता सब किश? में इसदे कन्नै ते कोई गल्ल निं कीती। में गै केह्, इसदे कन्नै ते कोई बी गल्ल निं करदा। फ्ही इसी कि'यां पता सब किश? जेकर इसदी जीभ खु'ल्ली तां कुशवा जयनंदन दी माऊ गी बी सारा किश सच-सच सनाई दे। ओह् बचैरी ते झट्ट गै मरी जाग। एह् केह् मसीबत गल पेई ऐ, इसी रोकना होग। कन्न खोह्लियै सुनी लै, अज्जा कोला तूं बाह्र बिल्कुल निं जागी, कुसै कन्नै कोई गल्ल निं करगी। सुनेआ तूं? लाओ दमोदर दे बापू, रुट्टी खाई लैओ। दमोदर, तेरे आस्तै बी पाइयै लेई आवां? मां, तूं ठीक आखा दी ही। लल गी ओह्दे प्योके भेजी ओड़ना चाहिदा। एह् तूं केह् आखा ना बे? कोई खुट्ट खटाला जरूर ऐ ओह्दे च। किश बी डाह्-बडाह् बोलदी रौंह्दी ऐ। हून ते मिगी उसदे कोल बौंह्दे बी डर लगदा ऐ। पुत्तरा, ग्रां दियें मतियें जनानियें मिगी शारें-शारें च आखेआ हा जे लल दियें गुंजियें ते डूंह्गियें अक्खियें च परछोरे पौंदे न। एह् सच्ची गल्ल ऐ, में ओह्दे कन्नै नेईं रेही सकदा। कोई कारी बी ते कीती जाई सकदी ऐ। कुसा चेले दुआले गी सद्दे आं। जेह्दे मूल मुंडा च गै कसूर होऐ, उत्थै चेले दुआलें बी केह् करना ऐ? किन्ना क सधेरना ऐ उसी कुसा ने? तूं ठीक आखा नी मां, ओह्दे अंदर गै कोई दोश ऐ। घरा दे जीबें गी इ'यां धिक्का थोड़ी देन होंदा ऐ। ओह् इस घरा दी कदें बनी गै नेईं। दमोदर, तूं तौले इसी ओह्दे प्योके छोड़ी आ। में पैह्ले कोला बी गज्जी बज्जियै तेरा दूआ ब्याह् करां। मां, मिगी दूए ब्याह् दा चाऽ बला नेईं ऐ। में ते चाह्न्नां इसदे कोला मेरी खलासी होए। लल गी अजें मत किश आखदे, मिगी भलेआं सोची बचारी लैन देओ। मां, मां। केह् गल्ल ऐ दमोदर? लल कुत्थै ऐ? घड़ा लेइयै दरेआ गेई ही पानी लैन। में जद उसी बाह्र जाने कोला ठाके दा हा, फिरी ओह् गेई ते गेई कि'यां? ते मां, तूं उसी जान की दित्ता? में ते बथेरा ठाकेआ, पर उन्न मेरी इक निं सुनी। ना ते तुस किसी बात दा बतंगड़ बनाई जा करदे ओ। जे ओह् पानी लैन दरेआ पर चली बी गेई ऐ, तां केह्ड़ी आखर आई गेई? गेई ऐ तां आपूं आई बी जंदी ऐ। मेरे ठाकने दे बावजूद ओह् घरा बाह्र गेई। अज्ज में उसी मजा चखाइयै गै छोड़ना ऐ। आखर ओह् अपने आपा गी समझदी केह् ऐ? ओह् आई गेई तेरी सभानो, घड़ा सिरै पर चुक्के दे। दिक्ख ते सेही, कि'यां अपने रमे च चला करदी ऐ। जि'यां अग्गें पिच्छें कोई होऐ गै नेईं। हुनै दस्सना कि'यां चलन होंदा ऐ अपने रमे च। बै, एह् केह् लगा करन? में आखा ना, सोटा छोड़ी दे दमोदर। एह् लै, चुक्क घड़ा। एह् केह्? घड़ा भज्जियै थल्लै पेई गेआ, पर पानी थल्लै गै निं पेआ। पानी ते अजें बी लल दे सिरा पर गै, जि'यां घड़े च हा, उ'आं गै घड़े दे बगैर बी। लल ने दौनें हत्थें कन्नै इ'यां गै फड़े दा ऐ जि'यां घड़ा चुक्के दा होए। एह् ते उ'आं गै अपने रमे च चलदी जा करदी ऐ रसोई अ'ल्ल। हां, हां, रसोई अ'ल्ल। एह् केह्? उन्न पानी सिरा परा तुआरियै डाके लाई लेआ ऐ, जि'यां पानी घड़े च गै होए। हां, हां, हून भांडे भरन लगी पेई ऐ। सारे भांडे भरोई गे न, पर पानी अजें बी मुक्केआ नेईं। एह् केह्? हून उन्नै पानी बारी चा बाह्र गली च सुट्टी दित्ता। घड़ा सुट्टे बगैर घड़ा बज्जने दी बाज। गली च झांकी मारियै दिक्खां ते सेही। मां, बापू, एह् दिक्खा, केड्डा गत्त पेई गेआ गली च, ते उसदे पानी बी पेदा ऐ। लगदा ऐ लल गी उसदे प्योके भेजना गै पौना ऐ। में कल गै इसदे प्यो गी मिलियै नुहाड़े कन्नै सारी गल्ल करना। हे शिव शंभू, सब दी रक्खेआ करेओ, रक्खा करेओ शिव शंभू। लल बेटा, में बांदरे ठन हा गेदा, तेरे मां बापू कन्नै मिलेआ। ओह् ते जि'यां तेरे बगैर औदरी जन गेदे न। कल पंत होर आवा दे न तुगी लैने आस्तै। त्यार र'वेआं, होई सकदा ऐ सबेला गै आई जान। चल पुत्तरा, जो साढ़े भागें लिखे दा हा, विधि दे विधान अग्गें कोह्दा जोर चलदा ऐ? राम राम करियै रात कड्ढो। आपूं बडला होंदे गै एह् बला साढ़े सिरा टली गै जानी ऐ। आवा करदा ऐ न्हाड़ा बब्ब इसी लैने आस्तै। पर मां, इसी ते कोई फर्क निं पेआ एह्कड़ी गल्ल सुनियै बी जे कल उसदे प्यो ने उसी लैन औना ऐ ते उसने अपने प्योके जाना ऐ। प्योके जाने दे चाऽ कन्नै अक्सर कुड़ियां पसोई उठदियां न, पर एह् ते जि'यां पैह्ले ही इक्कली ते गुमचुप, इ'यां गै हून इक्कली ते गुमचुप ऐ अपनी गै दुनिया च। ओह् दुनिया जेह्ड़ी समझा कोला बाह्र ऐ। चल, असें केह् लैना देना हून इसदे कन्नै ते इसदी दुनिया कन्नै? एह् जाने ते जां फ्ही न्हाड़े मां-बब्ब जानन। असें जिन्ना न्हाई लेआ, उन्ना गै बड़ा ऐ। जा, तूं बी सो औखे-सौखे होइयै, रात कट्टन जि'यां कटोंदी ऐ। सोचा ना, इत्थै गै सेई र'वां। सेई रौह्, इत्थै गै सेई रौह्, जि'यां तेरा मन करदा ऐ। न्हेरा, किन्ना न्हेरा ऐ। इ'यां सेही होंदा ऐ, में इस्सै न्हेरे च डुब्बी जाना ऐ। खैर, थोह्ड़ा समां होर बीती लैन देआं। न्हेरा थोह्ड़ा होर बधी लैन देओ। हून में इस घरा दी चार दीवारी कोला आजाद होने आह्ली आं। हून में इस घर नेईं रौह्ना। तां केह् में पंदरैठन अपने मां-बापू कोल जाइयै रौह्ङ ते मेरे मां-बापू गी कलेश पजांदे रौह्ङन? नेईं, में उत्थै बी नेईं जाना। उत्थै जाइयै में माऊ दे कसाले कि'यां जरङ ते उ'नें दुखे कसाले च भगवान शिव दा ध्यान कि'यां करङ? फ्ही ते शिव मेरे कोला होर बी दूर होई जाङन। गुरुदेव ने आखेआ हा, शिव मेरे अंदर न, पर अंदरै दा रस्ता बाह्रा कोला मता कठन ते लंबा ऐ। अंदर मता न्हेरा ऐ। पता नेईं उस न्हेरे च कदें लोऽ होग बी जां नेईं। एह् केह्, टटैने दी जगदी बुझदी लोऽ? इ'यां सेही होंदा ऐ, इस टटैने दी जगदी बुझदी लोऽ बी न्हेरे च शिव शिव दा जाप करा दी ऐ। हां, किन्ना सुखद एहसास ऐ। मेरे अंदर बी शिव शिव दियां बाजां गूंजन लगियां पेइयां न। बस हून, हून में होर नेईं रुकी सकदी। जेह्ड़ा संसार मेरे ते शिवे दे मझाटै कश्ट कसाले बनियै खड़ोई जंदा ऐ, उस संसार दा त्याग करने दा बेल्ला आई गेआ ऐ। शिव, मेरे शिव, में तेरे कोल आवा करनी आं। अज्जा कोला मेरा घर गृहस्थी कन्नै कोई सरबंध नेईं। अज्जा कोला में एह् समाजिक बंधन त्रोड़ा करनी आं। में आवा करनी आं, मेरे शिव, में आवा करनी आं। बस्ती कोला दूर, इ'नें समाजिक बंधनें कोला दूर, अपने अंदर तुगी लेइयै तेरी गै तपाशा च आवा करनी आं। मिगी रस्ते पायां मेरे शिव, मिगी रस्ते पायां। दमोदर दे बापू, दमोदर, मुड़ो उट्ठो, बाह्र ते निकलो, मुड़ो उट्ठो। केह् होआ दमोदर दी मां? अज्ज मूंह न्हेरे गै रौला पाई लेआ ऐ। आखर होआ केह् ऐ? होना केह् हा? लल अंदर है नी, पता नी केह्ड़े पासै निकली गेई ऐ। शुभ शुभ बोल पंत्यानी। अज्ज होर घड़ी गी पंत चंद्रवट होरें आई पुज्जना ऐ, तां अस केह् जवाब देगे जे उं'दी धी कुत्थें गेई ऐ? तूं स्हारा कर, इत्थें गै होनी ऐ, आपूं आई जंदी ऐ। किन्ना गै स्हारा करां, में ते चरोकड़ी जागी दी आं ते लाग्गे देगे बाड़ी पचोआड़े दिक्खी बी I आं। नुहाड़ा कोई नांऽ थे नेईं। मेरी मन्नो तां दमोदर गी ठुआलियै भेजो, बिंद दिक्खी ते आवै। हां, तां ते इ'यां गै करना पौना ऐ। बापू, एह् कुंडा कु'न ऐ खड़का करदा? कुतै लल दा प्यो ते निं आई गेआ मूंह न्हेरे गी? होई सकदा ऐ उ'ऐ होना ऐ। जा, कुंडा खोल। पर बापू, में ते आस्सै-पास्सै दूरा-दूरा तक लल गी दिक्खी आया। उसदी ते दूरा-दूरा तक्कर कोई बत्ता लोऽ नेईं। इसी केह् जवाब देगे? तूं कुंडा ते खोल चलिए। अच्छा, रौह्न दे, मी गै खोलना चलिए। आओ, आओ, पंत चंद्रावट जी, आओ, आओ। इद्धर आई जाओ। इस कंबला पर, ते एह् लैओ कांगड़ी। बाह्र ते खासी ठंड ऐ। हां, ठंड ते ऐ, पर चलदे मती ठंड निं लगदी। तुसें पक्का सोची बचारी लेआ ऐ? तुस मेरी गल्ल सुनियै भलेआं चुप की होई गे? में मन्नना जे मेरी लल किश सूध ऐ, मती चलाकड़ी निं ऐ। उसी दुनियादारी दी इन्नी समझ निं ऐ, पर दिला दी माड़ी निं ऐ मेरी लल। कुसा गी मंदा बोलने आह्ली नेईं। जेकर उसने कोई खुंजनी कीती बी होग, तां भुल्ल भुलेखै होई गेई होग। जानियै कदें ओह् कोई खुंजनी करी गै निं सकदी। कोई ऐसी गल्ल ऐ, तां में थुआड़े कोला माफी मंगना। आखर बच्ची गै ते ऐ। तुसें अपने फैसले पर मुड़ियै सोचना चाहिदा ऐ। मेरी ते समझा निं आवा करदा पंत जी जे थुआड़ी गल्ल दा केह् जवाब देआं। मेरे थुआड़े सोचने कोला गल्ल अग्गें निकली गेदी ऐ। में थुआड़ी गल्ला दा मतलब निं समझेआ पंत जी। लल कुत्थें ऐ? केह् तुसें उसदे कन्नै गल्ल कीती? हां, कल थुआड़े कोला औंदे गै सनाया हा उसी जे बडलै तुस आवा करदे ओ उसी लैन। तां फ्ही केह् आखेआ उन्न? किश नेईं, किश नेईं आखेआ उन्न। पता निं ठीक चाल्ली सुनेआ बी जां नेईं जे में केह् आखा करना। हून कुत्थै ऐ? दना सद्दी भेजो हां। ओह् अद्धी राती दी उट्ठियै पता निं कुद्धर निकली गेदी ऐ। घर बी ओह् इ'यां गै करदी होंदी ही, आपूं आई जंदी ऐ। दामोदर आस्सै-पास्सै सारे दिक्खी आया ऐ, उसदा कोई पता नेईं। असेंगी थुआड़े कोला बड़ी शर्म आवा दी ऐ। सब भागें दियां गल्लां न पंत जी, मेरे थुआड़े बस केह् ऐ? अच्छा, में चलना, तरकालें मुड़ियै आइयै पता लेई जाङ। होई सकदा ऐ परतोई आवै। किश पता लग्गा? नेईं, किश पता निं लग्गा। पता निं कु'न केह्ड़े जाड़ें जंगलें च भड़का दी होनी ऐ मेरी बच्ची। अद्धी राती दी निकली दी, तरकालें तक्कर निं परतोई। पता निं केह्ड़े पासै निकली गेदी ऐ। पता निं उन्न किश खाद्धा बी ऐ जां नेईं। हे मेरेआ परमात्मा, मेरी बच्ची दी रक्खेआ करेआं। पता निं केह्-केह् जुल्म होए न मेरी बच्ची कन्नै। सुखे सांदे कु'न घरा नसदा ऐ? सोचदी होनी ऐ, मां पुच्छग तां केह् सनांग जे कनेह् न उसदे सौह्रिये। तेरे च केह् ऐसा खुटखुटाला दिक्खेआ जे तुगी म्हेशां आस्तै प्योके भेजी दित्ता? खबरै सोचदी होऐ, इ'यै सोचदी होऐ, जां फ्ही एह् सोचदी होऐ जे इक कैदखाने चा निकलियै दूए च जाने कोला चंगा ऐ भलेआं बंधन मुक्त होई जाओ। ओह् ते पता निं केह्-केह् सोचदी होग, अस ते होर किश बी सोचने जोड़े नेईं। अस जींदे जी बंधन मुक्त कि'यां होई जाचै? भलेआं निर्लेपे कि'यां होई जाचै? स्हारा कीते बगैर होर कोई चारा बी ते नेईं, लल दी मां। आखना सौखा ऐ, पर स्हारा करना बड़ा मुश्किल ऐ। ओह् निर्मोही होई सकदी ऐ, पर में कि'यां होई जां? में मां, मां। एह् सब विधि दा विधान ऐ, भागें दियां गल्लां न। साढ़ी लल मुंढा दा गै निर्लेपी ही। ओह् घर घ्रिस्ती आस्तै बनी दी गै नेईं ही। आप मुहारी गल्लां करदी ही, पर अस ते दुनियादार आं, असें ते जिगरा करना गै पौंदा ऐ। करी लैगे, जिगरा बी करी लैगे, पर जदूं जांदे ओ, इक बारी मिगी मेरी लल कन्नै मलाटी कराई ओड़ो। तुप्पन चढ़े दे परमात्मा बी मिली जंदा ऐ, फ्ही मेरी लल की निं मिलग? ठीक ऐ, जि'यां तेरी मर्जी। एडी दूरा चली आया हा जे कन्नै बिंद बसांऽ करङ ते कन्नै लल दा सुख सांद पुच्छी लैङ। पर इत्थें ते घरै गी सौंगल चढ़ी दी ऐ। म्हल्ले दियां जनानियां आखा करदियां हां जे कोई पता नेईं कुद्धर गेदे न। अज्ज दो-त्रै दिन होई गे। एह् चंद्रावत ते उसदी घरै आह्ली थोह्ड़े गित्तै कुतै जंदे ते नेईं हैन? ते जेकर जान बी तां हल्ले म्हल्ले आह्ले ते किश सनाए दा गै होंदा ऐ ना। पर बगैर सनाए कुतै लल गी मिलने आस्तै ते नेईं? नेईं, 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 एह् नेईं होई सकदा। पर केह् पता। चल मना, लल गी ते में बी मिलना ऐ। दिक्खे दे किन्ना चिर होई गेआ। फ्ही ओह् कताबां बी ते लैनियां न, जेह्ड़ियां में उसी भेजियां हियां। में ते होर बी किन्नियां क बेशकीमती कताबां किट्ठियां कीतियां न, जेह्ड़ियां काशी पजानी। हे मेरे शिव जी, एह् कैसा समां आई लग्गा ऐ? इक समां हा, सारे देश दे विद्वान एह् नायाब कताबां पढ़न कश्मीर औंदे हे, पर औने आह्ले समें च कश्मीर दे विद्वानें बी एह् कताबां पढ़ने आस्तै काशी जाना पवा करदा ऐ। सब समें दे फेर न। शिवें दी इ'यै मर्जी ऐ तां इ'यै सेही। चलां, पदमपुरा पासै चलां। लल कन्नै मिलना बी ते जरूरी ऐ। पता नेईं कुत्थै होनी ऐ बचैरी, दर-दर भड़का करदी। भड़कन देओ, असें केह् लैना देना ऐ हून उसदे कन्नै? फ्ही अपनी नीति भड़का करदी ऐ। अस ते उसी उसदे मां-प्यो कोल हे भेजा 'रदे। नेईं गेई ते इसदे साढ़ा केह् कसूर ऐ? मां, छोड़ हून उसदा रेड़का। प्यो तेरे गी पले-पले उसदा चेता ऐ आवा 'रदा। मिगी बड़ी ऐ पेदी ओह्दी, नुहाड़ी रेड़का लाइयै। अच्छा ठीक ऐ, में जरा बाह्र जा करना, किश कम्म ऐ। जा ते करना ऐ, पर तौले परतोयां। हां, परतोई औंग। में दिक्खना। जी, नमस्ते। में तुसें गी पन्छानेआ नेईं। अस पैह्ले कदें मिले गै नेईं तां तुसें पन्छानना कि'यां ऐ? में बी पुच्छी मंगियै थुआढ़े घरै तगर पुज्जां। मेरा नांऽ सिद्धमोल ऐ। ओ, अच्छा, तुस ओ सिद्धमोल, लल दे गुरु। आओ, अंदर आओ। मां, बापू। सिद्ध मोल होर आए न। सिद्ध मोल होर साढ़े घर? अस ते धन्न होई गे। महापुरुशें गी इस बलभद्र पंता दा प्रणाम ऐ। आओ अंदर, इस थाह्रा बेही जाओ। दामोदर दी मां, आ, इं'दे चरण स्पर्श कर। एह् बड़े पुज्जे दे विद्वान न। चरण बंदनी आं महाराज। तुस बवो, में थुआड़े आस्तै किश फल ते मठेआई लेई आवां। दामोदर बेटा, तूं बी घड़ी भर इं'दे चरणें च बेही जा। कम्म ते होंदे गै रौंह्दे न, पर ऐसे लोकें दी संगत बड़ी मुश्कलें प्राप्त होंदी ऐ। ठीक ऐ मां। थुआड़े जनेह् महापुरुशें दे चरण साढ़ी कुटिया च पे न, अस धन्न होई गे। साढ़ा जीवन सफल होई गेआ। पिच्छें सुनेआ तुस कश्मीरा थमां बाह्र चली गेदे ओ। हां, ठीक सुनेआ हा तुसें। इत्थै रौह्ना मुश्कल होआ करदा हा। मते चिरें आया। पैह्लें पादरेठन गेदा हा। चंद्रावट दे घर सौंगल चढ़ी दी ही। पता लग्गा 2-3 दिनें दे घर नेईं हैन। ते फ्ही उ'नें कुसै गी सनाए दा बी नेईं ऐ। लैओ, तुस फल खाओ ते कन्नै एह् मठेआई बी। की नेईं, की नेईं। उ'आं बी किश भुक्ख सेही होआ करदी ही। हुनै तुस सुना करदे हे डोगरी रेडियो धारावाहिक लल दिद्द दी चौथी कड़ी। भाग लैने आह्ले कलाकार हे जे आर सागर, मोहन सिंह, वर्षा सूरी, सीमा कमल, सुभाष जम्वाल, अंजना मिश्रा, हिमांशु, रितु मन्हास, सोनम राजपूत ते संजय। श्री वेद राही हुंदे उपन्यास लल दिद्द पर आधारत इस धारावाहिक दे रेडियो रूपांतरकार हे मोहन सिंह, संगीत ते ध्वनि मुद्रक कुलदीप सप्रू, प्रस्तुति ते निर्देशन सुदेश के वर्मा। पंजमीं कड़ी लेइयै फ्ही हाजर होगे। नमस्कार।